ए चैनल पर राउर स्वागत बा। ई श्रृंखला छात्र, नौकरी के तलाश करे वाला, कॉर्पोरेट प्रोफेशनल, उद्यमी, बिजनेसमैन आ परिवार के सदस्यन के आधुनिक जीवन के संघर्ष से निपटे में मदद करे खातिर बनावल गयल बा। दिन में 3 मिनट से भी कम समय में हमनी के भगवत गीता से 108 गो गुप्त बुद्धि के उजागर करब जा ओकरा के डर, असफलता, अवसाद, क्रोध, कुंठा, आलस्य, भान, नशा जैसन चुनौती पर लागू करब जा, जवना से रौरा ताकत, आत्मविश्वास, सफलता आ शांति हासिल करे में मदद मिली। आज ही अपन रूपांतरण शुरू करी। हमनी के श्रृंखला के तीसरा भाग में हमनी के शंखनाद के अर्थ में गोता लगावत बानी जा। शंख के शक्तिशाली आवाज आ कैसे ई ओह भीतरी लड़ाई के दर्शावत बा जवन हमनी के सभी रोज लड़त बानी जा। महाभारत में शंखनाद से युद्ध के शुरुआत भई। बाकिर साच पूछी तई एकरा से बहुते अधिकार रहे। ई जागरण के प्रतीक रहे जब अचानक मन उठ जाला, विचारन की टक्कर हो जाला, आत्मा के काम करे खातिर बुलावल जाला। अपना जिंदगी के बारे में सोची। जब भी रउआ कुछ नया शुरू करी, कवनो प्रोजेक्ट, कवनो रिश्ता, कवनो सपना का रउआ भीतर के तुरही ना सुनाई देला। उत्साह, आदर, उम्मीद आ संदेह के मिश्रण पूतर और निजी शंखनाद हा। हमनी के भीतर दुगो सेना आमने सामने खड़ा बा। एक तरफ हमनी के भीतर के दुर्योधन, अहंकार, भय, संकोच। दूसरा तरफ हमनी के भीतर के अर्जुन, साहस, स्पष्टता आ आत्मविश्वास। ई टक्कर कवनो कमजोरी ना हा, ई बदलाव के असली शुरुआत हा। हर शंका फुसफुसात बा, हम फेल हो जाई तका होई। बाकिर हिम्मत के हर चिंगारी जवाब देत बाकी, हम सफल हो जाई तका होई। ई भीतरी युद्ध रौरा के बढ़ंती खातिर तैयार करे के जीवन के तरीका हा। आ ठीक कुरुक्षेत्र में शंख के तरह राउर शंखनाद खाली चेतावनी ना ही, एगो नेवता हा। जिम्मेदारी लेवे के, संकोच से ऊपर उठे के, आ अपना उच्च उद्देश्य में कदम रखे के नेवता। त अगला बेर जब रौरा ओ भीतरी शोर महसूस करी त भाग मत जाई। एकरा के पहचान ली। ई राउर आह्वान हा, मतलब कि रौरा बढ़ंती के दहलीज पर खड़ा बानी। भीतर के जंग शुरू हो गइल बा। हम बाकिर याद राखी, जब रौरा अपना हिम्मत से संरेखित हो खब त जीत खाली संभव न होला, ई तय होला। त ध्यान से सुनी अपना भीतर के आवाज के। शंखनाद तोहरा भीतर पहले ही से बाज चुकल बा। का रउआ फोन के जवाब दे।